जय जोहार संगवारी हो। का हे, आज मोर कोलाबारी के एक ठन पेड़, जोन ला अंग्रेजी में अडीनियम कहिथें, सैंड रोज कहिथें, तेकर बारे में बतइया हव। अभी अंधेर पानी गिरत रहिस हे, ते एमा पानी निकासी नहीं रहिस हे अउ भारी पानी एमा भर जात रहिस हे, ते ये पेड़ सड़े लगे रहिस हे। त एला मैं ह अभी छाँव में थोकन 4 दिन रखे हव। 4 दिन रखे में एकर माटी ह थोकन सुक्खा होइस हे। अभी देखत हव, घाम उम होइल धरिस हे, त एकर माटी ह बने सहिन भुरभुरा होए लगिस हे। एला मैं चेक करके, ये दे देखव, चेक करके देखत हव, भुरभुरा होए लग गे। एमा अभी मैं ह 1-1.5 हफ्ता पानी नहीं डालव, अंधेर पानी एमा भरे रहिस हे। त एला निकाले भर से देखव, एकर पेड़ के में जउन सड़ेल चालू हो गे रहिस हे, तउन ह 1 हफ्ता म ठीक हो गे। कोना कोना ये सड़ गे रहिस हे, सड़ेल धर ले रहिस, तउन में मैं ह साफ पाउडर छींचे रहेंव। अब देखव, फूल तको ये दे कली छोटे छोटे आयल धर ले हे, अउ कली आए के बाद ये पेड़ ह थोकन बने दिखेल धरिस, नहीं ते कोना कोना में ये ह आखिरी फुलगी फुलगी में ये ह सड़ेल धर ले रहिस हे। का हे, एमा बहुत फंगस लगथे। अउ संगी हो, बताओ, मोला ये अडेनियम पेड़ के बड़ा शौक हे। मैं रंग रंग के अडेनियम रखना चाहत हव। दरअसल बात त ये देखव, मोर तीर अउ 10-5 ठन अडेनियम के पेड़ हे। ज़्यादा तो नहीं हे भाई, पर जतका हे ततका ल देखव, मैं अपन हिसाब से, मोर मलकिन एमन ला संभाल के रखे हे। मैं अभी अभी थोकन कृषि की ये गार्डनिंग करे ल धरे हव, काबर कि लॉकडाउन में मोला समय मिलिस हे, त मोला एमा काफ़ी इंटरेस्ट आ गे। अउ ये पेड़ मोला बड़ा अच्छा लगिस, काबर कि ये ह कइसनो में रख दे, जामथे, हफ्ता 1.5 हफ्ता एला पानी नहीं दे, तभो ठीक रहिथे। बोनसाई कस मस्त दिखथे, घर के भीतरी सेमी इंडोर टाइप के ये पेड़ हे। देखव, कइसे गणेश भगवान जइसे घलव एकर आकार ल दिए जा सकथे। त ये पेड़ मोला बहुत सुहाथे। ये रंग रंग के पेड़ मिलथे। अभी इंटरनेट में सर्च करत रहेंव त मोला एक अडेनियम फैक्ट्री नाम के वेबसाइट मिलिस अउ ओकर फोन नंबर तको मोला मिलिस। त उहाँ ले 100-150 में पेड़ मिल जथे। अउ ओकर बीज जउन हे तउन फॉरेन के तक आथे। कहिथे कि अरेबिक अडेनियम अउ थाई अरेबियन, दू किस्म के एकर विदेशी नस्ल हे। अउ ये जउन मोर तीर हे तउन ह भारतीय नस्ल हे। ये देखव, ये मोट्ठा जइसे दिखत तउन अरेबिक, अउ थोकन जइसे दिखत हे तउन ह थाई अरेबियन, अइसे कहिथे। त ये रंग रंग के अरेबियन मिलथे ये। अउ एला देखव, ये मस्त सुंदर वाला, इसे घर में रखे ले बने सुंदर दिखथे जी। त एला आप मन ला सोचना चाहिए। अउ रंग रंग के फूल लगाथव त आपो मन ये अडेनियम ला लगाव। अउ एक अडेनियम के बीज ले अंधेरा कन अडेनियम के पेड़ जइसे ये तैयार करे जा सकथे। अउ कभू मैं आप ला बताहूँ मोर, मैं ह एकर बीजा कइसे निकालथव अउ कइसे एकर पेड़ बनाथव। देखव, रंग रंग के अडेनियम, गुलाब मार खा जही। आप अडेनियम रखे ल जब धरहू ना, त गुलाब ला भुला जहू। अइसे ये अडेनियम ह। जय जोहार। आज बस अतकेच, फेर बताबोन, फेर मिलबोन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।